फूलदान का। ये महारानी कड़े गई, दिखे कोनी, बाहर भांडे जूठे पड़े। ए, कड़े गई है? चल। हाँ माँ। हाँ माँ की बच्ची, क्या करे थी? किमे ना माँ, सर दुखे था, लेटी थी। अच्छा, सिर दुखदा होगा, गोली तो कोन लागी? वे भांडे देख कितने पड़े जूठे, गेट तक जा रहे सैं। तो माँ नू बता, रसोई में तो बड़न ना देती, बर्तनां भी तो खाणा ए खाओगे। अच्छा, इब तू जबान भी लड़ाओगी के मेरे ते, हैं? तो माँ, काम करूंगी तो काम का हाथ भी लागेगा, फिर थम पाछे नू कहोगे, बर्तनां का हाथ ना लगावे, रसोई में ना जावे, ये चीज ना उठती मेरे पे। ये बात तेरे पे ना उठे ना, अर ना काम कर सके, तो तेरा बाप के घरां रहवै रे? अर के तेरी माँ ने कह रे, सुथरी जामै रे तने काले मुंह आली। माँ, राम ने रंग तो दो ही बनाए हैं, भूरा के काला। तू मेरे ते क्यों हर बात पे सुनाया करे? तो और के करूं? किमे तो गुण हो माणस में, न्यू कहा ना काला और भूरा दो ही रंग आए। चल मान ली तेरी बात, तो काम तो कर लिया करे। माँ, कौन सा काम ना करती, नू बता। ये सारा काम करके बैठी थी, वे दो बर्तन चा-चा के पड़े हैं बस। दो बर्तन? थालियां दे लार लाग रही, रोटी खा पाछे भांडे मांजे सै, हैं? अर रसोई में तू बड़े कोनी, रोटी टुक्का सारा वा करे सै, चा पाणी का भी। माँ, गेल ला के करवा था हमने काम, अगली नाटगी, नू बोली रसोई में ना आवे। तो फिर ठीक सै, अच्छी ए बात है, जब बनाण लाग रही तेरे आगे आगे, और काम थोड़े हो जा सैं के, हैं? और सारा काम घर का कर लिया, खेत में चली जा, रोटी पूरी ल्या। ल्याऊं हूँ माँ। ल्याऊं सूं माँ। बस कहंदे आंसू टपकाण लाग जागी बस, और तो किमे काम कोनी। तो माँ, बातें इसी करण लाग रहे हो। बात भी मैं इसी करूँ हूँ। लखण सुथरे ले ले, कोई किम्मे ना कहे। और बाहर गाल में लिकड़ूं तो लुगाई नू कहेंगी, रंग रूप तो कम तै कम सुथरा कोनी, उस बहू ने किमे शिक्षा तो दे दे। उलाहणे आई जा रोज की रोज। कोई छोटा बड्डा ना जाणे ना, राम राम श्याम श्याम ना, लुगाई जड़ कै लिकड़ जाएगी। हमने तो कदे न्यू करी ना, बोले बिना किसे तै ना टप्पे। देख, एक तो वा काले मुंह आली, अरे या, माँ, मेरी बहू तो परियां बरगी सै, के सुथरी लागे सै। सुथरी तो तुम टोह के ल्याए थे माँ। या बात तो सही, करूँ के, वा बेरा ना कड़े काले मुंह आली करमां में धरी थी मेरे तो। हाँ तो, मैं तो कहण नै तो हो रही थी, जब वा इतनी चटर चटर बोल रही थी, फिर मैं जाती ना बोली, न्यू कह देंगे, जिठाणी नै दुराणी सवाती कोनी। ए, पलका ना मारे इसका, सुहाण का के मतलब होया, हैं? कह दे रे। और बेरा कोनी, इब तो इसकी जबान किमे घणी चालण लागी, बोल्या तो ना करदी। फिर ढील देगे तो चल लेगी, अपणी कोणियां नीचे रख्या करो। एक कसर तो किमे ना छोड़ूं, फिर भी नकटी हो रही है, कितनी ए कह लो, कती ढीठ सै। वो तो मैं ही सूं जिसने थारी नाक बचा राखी है। लोग न्यू कहवै हैं, फलाणा के एक हाथ की लांबी घेटी आली बहू आ रही सै, अर एक कती उल्टा तवा। ये तो के करूं, मन्नै तो इसके गेली भी किते जांदी आणी बहुत शर्म आवै सै। अर बेरा ना तेरा बाबू कड़े तै टोह के ल्याया सै न्यारी। हाँ तो इस पर खेतां का, डांगर का अर उड़े का काम करवा लिया कर, अर मैं अपणी रोटी अर तेरी बणा दिया करूंगी, बाकी इस पे करवा लिया कर डोबरे डापरा का काम सारा, झाड़ू पोछा। मेरे बस की ना सै माँ, खामखा मैं तो देख मैनीक्योर पेडिक्योर करवा के आई थी, हाथ और खराब हो जाएंगे। ना ना, तन्नै काम करण की जरूरत कोनी इतना, बस रोटी रोटी बणा लिया कर, मन्नै इसके हाथ की रोटी ना भावै। हाँ, बस तेरी अर मेरी बणाऊंगी, फालतू तो गर्मी में मेरे तै खड़ा ना रहा जा। कोई बात ना, बाकी आप कर लेगी। न्यू बोली, मन्नै रसोई में बड़न कोन्या दे। अच्छा। उसने बहाना पा जाएगा ना, तो सारा काम करेगी तै। ना, सारा ना करूं, और उसने कह दे रुक्का मार के, सिर में कति कसूता दर्द हो रहा है, कॉफी बना देगी थोड़ी सी। अच्छा, कॉफी पियोगी? ठीक सै, मैं भी पी लूंगी तेरे साथ तो दो घूंट। ए, कॉफी बना दे थोड़ी सी रेखा खातर। कड़े मरगी फिर? बोलती भी कोनी माँ। घुन्नी सै घुन्नी, कसूती, बोले क्या नहीं थी, मैं पी जा पीवण सांप की ढाल। सी भली कोन्या। और बाहर की लुगाई न्यू कहंगी, थारा बहू तो जमा सूधी सै वा तो रीना तो। बाहर क्यां तो चढ़ा दिया। जद्दे सर पर बैठ रही सै, जिब्बे इसकी जबान लिकड़न लाग गई। मैं देखूंगी इसने। कोई बात ना, कॉफी मैं बना ल्याऊं, तुम पियोगे के? हाँ, पी लूंगी, ठीक है, उसके हाथ की तो भी ना पियोगी तो बनवा दूंगी तो भी, मेरे तो याद देखो रही। ठीक। ये ठा के धर दूं के ये? धर दे। तू आड़े के करण लाग रही बूंदां में? छोड़ इन्ने, खड़ी हो। बर्तन साफ करो। यो के बुखार चढ़ रहा है, बूंदां में बैठी। चल भीतर नै पहले। के चाहवै तू? बूंदां में लाग रही, बुखार चढ़ रहा है। तो माँ ने कही थी बर्तन साफ करण की। माँ तो पागल सै। अरे बीमार आदमी ने भी कोई काम लाया करै के, थोड़ी हाण रेस्ट कर ले। किमे ना हो रहा, मैं ठीक हो जाऊंगी, दवाई ले लूंगी। किमे ना हो रहा। यो देखिए, माथा जणा तो रोटी सेक ले, इतना बूढ़ा ताता बळै है। तो स्याणा, बुखार बुखुर तो होए जा करे, काम थोड़ी छोड़ा जावे है। अर लुगाई नै आराम ना होया करे, चाहे उसकी कितनी तबीयत खराब हो रही हो स्याणा। क्यों, लुगाई में जी कोनी होंदा? उसके के दर्द कोनी होंदा? उसनै कुछ महसूस ना होंदा? फालतू बात करण की जरूरत ना है, आराम कर ले, मैं गोली दवाई ले आऊं। आप समझ क्यों ना रहे? आप गोली लेण जाओगे, माँ फिर मन्नै सुणावेगी। अरे माँ की बात पर तू इतनी गौर क्यों करया करे? मैं हूं ना तेरे गेली, अर मेरी जिम्मेदारी भारी है। मन्नै आच्छी लागे है ना, तो मैं तेरे खातर दवाई ले आऊंगा अर तन्नै खाणी पड़ेगी चुपचाप। अर असल में तू इन बातां नै छोड़, मैं सूरज धोरै फोन करूं, गाड़ी ले आवा, तन्नै अस्पताल में ले चालूं साथ। ना ना, गाड़ी ल्याण की कोई जरूरत ना है, आप दवाई ही ले आओ, मैं दवाई ही ले लूंगी। ठीक सै, तो आराम कर लिए, इतनै दवाई ले आऊं ना, बेड पे पाणी चीज, कदे आऊं अर फेर लागी पावै। ठीक सै स्याणा। जा तो। या चादर और पाट गी, देखे नै, इन्नै वो कर दियो, रफू होया अगर मशीन गेल्या। कर राखी सै। के बात? न्यू क्या था टाड़े का पड़ा है? तो और के करूं? किमे बात भी हुई होगी? उसका भैंसां का के अड़बंगा हो रहा था? हांडै उसनै डॉक्टरां के ठाए ठाए। ओहो, तन्नै तो उसकी सुहाण कोन्या। अरे बीमार हो रही थी जब तो ले गया होगा। उसकी सुहाण कोनी मतलब, तन्नै उसकी सुहाण है? तो के मेरा चक्कर है? भाई है मेरा तो, और भाई ना भाई तो सै, उसके गेला, सांड गेल्या। तो उसका भी उस तै मन्नै कोई मतलब ना है, इसा पर हारी बीमारी हो जाया अगर माणस का। मतलब तो मन्नै न्यारा दिखै है, समस्या बता दे के है। मेरी बात सुण, मन्नै तो कोई समस्या कोनी, समस्या भी तन्नै ही है। हाँ, मन्नै तो है, पर मेरी समस्या तो किसे नै दिखती ए कोन्या। अरे दिखे भी कोन्या। कदे दिख जा। ना दिखे। तू अपणे लिमिट में रहा कर, अपणे काम तै काम रखा कर, फालतू की बकवास करने की कोई जरूरत नहीं। तो मैं अपणे काम तै काम राखूं, मेरे तै न्यू पूछी ए क्यों, अक तेरै के समस्या है? तन्नै पूछी मेरे तै? तेरे गेला तो खामखा की जिद लगाणी बेकार बात सै, ठीक सै? तन्नै वा अच्छी लागै, जा तू भी, एडमिट करवा दी होगी तेरे भाई नै, दाब ले उसके हाथ पां। अरे बात अच्छी लागणी कोन्या, बेबुद्धि लुगाई, कम तै कम तू न्यू तो सोच ले, वा बीमार थी जब तो डॉक्टर के लेके गया होगा, शौक सै किसे नै डॉक्टर आ जाण का। किते बीमार ना थी, काम करण की मारी ओडे ले रही सै। तन्नै छान पटक दी, तन्नै के कर दिया? तो मैं तो काम करण के लिए बनी ही नहीं। तो और तू शीशे में जड़वाऊं तन्नै? ये भी बस का ना है तेरे। मेरी बात सुण, अपने रंग रूप का इतना गुमान कर रही है ना तू, इतना गुमान करना अच्छी बात कोन्या। आखिर में एक मुट्ठी राख बनेगी वैसे। मेरी तो राख भी अनमोल होगी, कति भूरी भूरी। राख भूरी ना बण्या करती, भीली भीली करे बकवास तू। ये घर नै घर रहण दे, इन्नै चिड़ियाघर मत बना। मैं कुछ ना बनाती, पर तेरे ती एक बात सुथरा ढाल समझाऊं हूँ, उसकी मेर ना लेवेगा तो फायदे में रहोगा और अपना घर बस्या रहोगा। अरे मैं किसे की मेर कोना लेंता, पर ठीक नै ठीक और गलत नै गलत कहने का भी हक कोनी है मेरा। इतना ज्ञान भी ना तेरे में, कुण सी बात ठीक और कुण सी गलत, तन्नै सारी बातां का ज्ञान हो, ठीक है? मेंटल हूँ मैं। मेंटल तै भी ऊपर है, जब तन्नै न्यू ए नहीं बेरा तू किसकी मेर लेण लाग रहा। लुगाई तो मैं, मेरी मेर तो लेणी गई इसी तिसी में, वा तन्नै इतनी अच्छी लागी। अरे तो लुगाई है, तेरे में बुद्धि कोन्या। मेरे में तो बुद्धि दिखे कोन्या तन्नै, उसकी मोटी बुद्धि दिखेगी। राम नै भी जमा जड़ लगा दिया। मन्नै कहूं थी, हाँ। कोठड़ी की छात पक्की करवा लो, ये टाबर तो भीतर सो जा है, ये बाप आकड़ै बड़ा चमासा में। यानी बात तो यार ठीक है, फिर न्यू बता, थोड़ी भी सक्षम रही हो के दवा नै किमे बोझ मोझ पक्की होगी, अक बातां तो होगी। तो किमे काम करोगे ना, दो आने जिद्दे गोज में आओगे। काम नै छोड़, काम म्हारा तो कर दे। दो तार वाले माटी कुण चढ़ाएगा तार पे? हैं? घर में तीन तीन बीरबानी रही था। ये माटी वाला काम किते रह भी रहा है के? सबकै छात पक्की हो रही है, एक अपणै या कच्ची पड़ी है बस। अरे या बात तो तेरी ठीक सै, इसकी छात मन्नै कच्ची न्यू राखी, देख मैं गर्मी में सलाब भी रहे है। अरे झड़ तो 2-3 महीने का हुआ सारा ही, पाछे फेर लेवा है बात। थम ही 2-3 महीने की बात करो हो। चौवाण लाग जा तो 2 घंटे काढणे मुश्किल हो जा। वो कह्या करै ना बड्डे स्याणे, बोले मींह का डर ना सी का डर ना टपकलिया का डर, तो यो डर होया करै सै। मैं बताऊं, टपकलिया डर हो सै, तेरी बात नै मानूं हूं, झूठ कोनी कहंदा। फिर न्यू बता, अक इब्बे करण लागे हो छत पक्की, ये सारी उम्र कच्चा में ना रहे हैं, और जो पक्या में रहे वो क्या उम्र होगी? हैं? अरे ये बीमारी तो उनकै भी आंदी होगी। और दूसरी बात, तेरे दोनों बालक ब्याहे गए, सारा खर्चा लेके गया है, ये भी ढूंढे बनाना, कद्दे बना लो, और बालकां खातर बनाए रखा है। तो फिर थम भी हाथ पै हाथ धरी बैठे रहो, इबे के बूढ़े हो गए, यो टेम्पू खड़ा, यो चला लिया करो, दो आने कमा लो। मेरा आला दुख हो रहा है ना, यो खाट पे क्यूकर बैठा है? मन्नै हळ में जोड़ दे तू। अरे बालक तो न्यू कह बाबू तू खाट पे बैठा रहे, और तू न्यू कह टेम्पू चला रही है। अगर गोडे जुड़ जाएंगे बैठी बैठी, फिर हांडिए दवाई लेंदा। गोडे जोड़ो चाहे ना जोड़ो, तू हाथ जरूर जुड़वा ली मेरे पे। हे भगवान। जब तू न्यू बोलेगी ना, बालक लेंगे सुण, अर दोनों आदमी धणी बीरां रोटियां डंग रहण देंगे। अम्बे मैं कह सकूं हूं, न्यू क्यूकर बालक कह देंगे। तो कहने लायक नहीं। तो मैं तो सौ बारी कहूंगी, ब्याही आ री सूं। फिर जिसा देखे उसा बरतेंगे बालक। न्यू क्यूकर बरतेंगे, और तो मैं बैठी कहने कोन दूं। और कहने कोन दे, किमे कोन चाले। ठीक सै यार, शर्मा शर्मी हो है, डरा कोई कोनी, आजकल के तो डरा है। मैं डरण की बात कोनी कहंदी यार, मैं मजाक भी ना करूं कि मैं काम धंधा कर लिया करो, इबे ठीक कोनी। हाथ गोडे चाल अपने। काम धंधे की बात ये है, बरणा छोरा मेरे ती ना गया। अक बाबू तन्ने टेम्पो चलाने की कोई जरूरत कोनी, ठीक सै। और मैं बताऊं, डांगरां संभाल के आई, जड़ तो ही रहा है। बांध आई भूख तो लगदी उनने, हैं? सानी गेर आई थी, भीतर ने बांध आई थी। अरे भीतर बांधण ने काम चल गया, सानी गेर आई, संभालना जरूरी हो, आपस में घुल पड़े है। एक बार फेर जा आऊंगी। और तू एक काम कर लेना है, अपनी खाटली उड़े ही गेर ले। हैं? फेर इन्ने जमाए कोन संभाला बैठक ने, मन्ने बेरा सै, जाए तो कहंदा होगा रे। ठीक सै, चट भी तेरी, पट भी तेरी, मेरी तो माननी कोनी। न्यू कर, जड़ हो रहा तो घूंट चा बना ले, तू ही पी लिए, मैं भी पी लूंगा। जी ना। अपना बनवाइए। बहुआ बनवाना, बहुआ ना मैं कहूंगा, तू कह दे। ठीक सै, ल्याऊं सूं बना के। तेरी जेठ लागे बहू। वो खामखां मिले बहुआ ना कहिए, मैं कहूंगा बहुआ जब चा बनेगी, करम बाजरी। कड़वा मुंह हो गया कती इन दवाइयां ते। दवाई तो लेनी पड़ेगी। अच्छा, किमे और खाना जी करे, ल्याऊं? ना। तो सै किमे आराम थोड़ा बहुत? हाँ, आराम है तो। अच्छा। पर न्यू है, हिम्मत तो आती सी आ गई, देही टूटी पड़ी है कती। मैं कहने तो लाग रहा हूँ तेरे ते, आराम कर लिया कर कोई बार, लेकिन ना, तू भी काम में ले काम, ले काम। तो काम कौन करेगा? काम भी तो करना पड़ेगा घर का। अरे माँ रही, भाभी रही, तम तीन तीन बीरबानी हो घर ने। जै एक खाट में पड़ जाए तो दो कर लेंगी। किमे सहारा हम ला दे, मर्द माणस ऊपर बाहर के काम हो गए, डांगरा के काम हो गए। थमने दाऊं बेरा है, माँ उस पर काम करवा के राजी कोनी। कोई ना जबे, इतनी टेंशन क्यों ले रही है? घर गृहस्थी में थोड़ा बहुत चाले करे। तो जबे तो माँ अपने किमे कहती कोन्या। हाँ, नू तो तू घणी समझदार है, घर चलाना तो ना अच्छी ढाला आवे है। अर मैं भी इसी लुगाई चाहूँ था, जो मेरे घर ने दाऊं संभाल ले, सुथरी ढाल सारे की इज्जत करे। फिर माँ तो ना समझती इन चीजां ने। माँ की क्यों टेंशन ले रही है? बूढ़ी लुगाई है, अर बुढ़ापा में आया पाछे ने बालक वर्गा दिमाग हो जाया करे। उन्ने किमे ना बेरा होंदा, कड़े जिद्दी करनी है, कड़े कौन सी चीज धरनी है, के करना है, कुछ ना बेरा होंदा। तो स्याणा, माँ का तो मैं बुरा मानती ए कोन्या, बुरा तो मन्ने उसका लागे है, बराबरणी है। इस घर की बहू मैं भी हूँ, कोन्या उठती उसकी इसी इसी बात मेरे पे। यार, मन्ने तेरे ते कितनी बार कह ली, उनकी बात पे घणी गौर ना करया कर। तू मेरी घरआली है अर मेरी जिम्मेदारी है, तन्ने मैं अपना आप संभाल लूंगा, उनकी टेंशन लेने की जरूरत ना है तन्ने। ठीक है स्याणा। हाँ, और जिस बल मैं कहूँ ना, उस बल चाल्या कर। तन्ने आराम करने की कहूँ तो आराम ही करया कर, फालतू काम करने की कोई जरूरत भी ना है। अपनी देही पर थोड़ा ध्यान दे ले, बुढ़ापा में दुखेंगे। बहुत फिक्र करे है मेरी। न्यू के देखा है, मुट्ठी में कर राख्या सै कती। न्यू तो देखण लाग रही हूँ। देख ले, सब क्या है कि हाँ बनना के टिंगर भी किसे कर्म का कोन्या। किसे कर्म का हो जब न, जब या छोड़े। बेशरम सै, और किसे पर तो पार बसांदी कोन्या। छोरा कब्जे में कर राख्या तेरा। ठीक है, ये कोनी के जादू कर राख्या सै। और किमे कह दूंगी ना जिनको कहा, ना माँ, काम सारा करे है, कोई बात कोनी, ना कह्या कर किमे। काम तो करेगी नु कह, और काम भी हम करके देवां इसने। ठीक कह है, और तो किमे गुण सै ही कोनी इसमें, निरा काम में करण की सै तो। और काम भी हम तो वो करवावां जो इस पर मैच होता हो। और एक बात बता, म्हारे घर में आण की थी या? म्हारे परिवार में मिलना सै या किते तै? मेरे तो देवर का और नाश कर दिया। ये तो के करां, जिद्दे तो कहूँ कड़क कर माम धरी थी। और देख इसने बेशरम ने सिर उगाड़ा है, नू शर्म कोना आती। जब तेरा सुसरा आ जा निन्नत है, हैं? तो जंगला खुला पड़्या परला। सौगात, बता के दिखाण लाग रही है या? किमे दिखाण की हो तो बेरा नी के करे या। मैं कहूँ थी, मेरा ताऊ वाली छोरी सै, छोटली, कवारी सै, जब तो थारी भी नाड़ ना मुड़ी। ये के करूं, मन्ने के बेरा था, ये उड़ै जाके हाँ कर रहा होगा। मन्ने तो कही थी, थोड़े दिन और कोन लेंदे रिश्ता, पाछा करांगे। बोला ना, बढ़िया सुथरा टाबर सै लेण का, अच्छा घर बार सै, संस्कारी सै। और मैं तो हाँ भर आया, इसकी हाँ ना हम डोबी दिए। किते बैठण जोगे भी कोन है भी किते, हैं? किते मैं तो नू दुरानी जिठानी आपस में चाल्या करे, बण ठण के पाणी वाणी ले आवे, तो मन्ने तो इसके गेल चालण में शर्म आवे सै। तन्ने के, मन्ने ही शर्म आवे सै, ज्यादा किते लिकड़ के राजी कोनी इसके गेल। वो ही तो, ना मेरे के हाथ दुखे काम करना है, बस शर्म की मारी ना करती। ठीक सै, क्या खातर करना है? यार, ये काम करना, इसका क्या बनेगा फिर? मेरे है ना कई लत्ते हाथ धोण के हैं, कह दिए धो देगी। कह दूंगी मैं उसने। कड़े आड़ ताप का बहाना ले पड़ी ये रवे। हाँ, न्यू पड़ी पड़ी काम चाल सै, सेर पक्का गिट बजा जा है, जिद कोनी आसंग रही इसकी। चल तै, मनियारी कै तै मेरी लिपस्टिक अर वे खत्म हो रही है, दिवा ल्या। चल आ जा, और वो के ल्याणा सै तेरा वो सूट धोण खातर, क्यां में धोया करै जी? हाँ। वा भी ल्याणी सै। चल। और मैं भूल जाऊंगी, आजा। बता भाई, के बात सै? भाई, मेरे आले भाभी ने समझा ले, माँ के भगाइया माँ के ने, और मेरे लिए बहू गली कुतरनी पड़ा है। अरे, कह तो मन्ने भी ली उसते, पर ना मानती भाई, उसका अपनी सुंदरता का घमंड हो रहा है। कहे कहे तै फर्क ना चाले भाई, थप्पड़ गाड़ने पड़ेंगे, मैं बताऊं बात। मेरी बात सुन ले भाई, थप्पड़ तो गाड़े कोन जा। बस तो भाई, ढूंढ भी ना बस तो यानी। भाई, इब ती तो बस ही रहा है, आगे की आगे देखी जाएगी। पर न्यू कहा करे ना, अगर नर बाघ आ जा ना, तो वो भी ओटना पड़ा करे। तो आपां तो इसने ओटे रहे हैं भाई। तू ओट सो बा, तेरा घर बसाण के चक्कर में मेरा क्यों उजाड़ा है भाई? अगर भाई समझेगा ना, ना तो तेरा घर उजड़े, ना मेरा उजड़े। यो सारा रोला मेंटालिटी का होया करे। भाई, मैं तो समझ रहा हूँ, लेकिन लुगाइयां ने कौन समझावा है, इनका तो गुद्दी पाछे मत होवा है। सही कहे तू। अरे लुगाइयां का तो आज ताईं बिरमा ने ना बेरा पट्या, वो ना जीत पाए इन तो, म्हारा तो सौदा एक ही है। पर भाई वो कहा करे ना, स्याणा माणस वो होया करे जो अपना टाइम विचार ले। भाई, मन्ने तो विचार राख्या है, मैं के मैं कहूँ किसे ने, मैं तो तन्ने समझाऊं हूँ भाई, ले भाभी ने समझा। अरे मैं तो समझा समझा हूँ, मन्ने तू के समझावा है यार, म्हारी समझाई ओड़ी है, मानती है कोन्या। अब भाई न्यू कोनी होया करे यार, तम घर के बड्डे हो, तू मेरी भी सुनेगा, भाभी समझेगी, न्यू थोड़ी होया करे। अरे माँ का तो तन्ने बेरा है। समझेगी, तू सही कहे, तन्ने बेरा है, वा समझेगी। अरे मन्ने इतने दिन हो लिए रोज पढ़ाऊं हूँ, पर कुछ समझ में ना आती। तो भाई चारा के है इस चारा तो यो है, अपना कान बोच करे लो भाई, यो ही चारा है। फिर बोलो ए ना, बोलो ए ना, जो करो है होने दो। घर उजड़ जाएगा भाई इन बातां में तो। क्यूकर उजड़ जा, भाजे चली जाएंगी। भाज के क्यों जाएंगी? ये मरेंगी और पर्चा पे लिखेंगे अपना नाम। जो रोज न्यूए चाली गया ना, तो यो ही काम होना आखिर में। अच्छा रे, मरना इतना आसान है? एक हाथ का कालजा चाहिए मरती हाण, न्यू कोन्या मरया जांता। भाई, तू भी अच्छी बालकां आली बात करे है। अरे न्यू तो कहंदा कोनी, ले मैं मेरे आली ने समझा दूंगा, तू तेरे आली ने समझा ले, कोनी करेंगे आगे तो बात ये। अरे मैं तो रोज समझाऊं हूँ, तेरे तै कहण तो लाग रहा, पर मानती तो कोन्या। भाई, तू बड्डा भाई सै मेरा। हाँ। मैं शिकायत लेके आया हूँ, तेरा काम है सॉल्यूशन करना, लेकिन तेरे में कोई वो बातें कोनी। भाई, कर रख्या सॉल्यूशन, मैं और कह दूंगा उसते, फिर देख लिए मानेगी कि ना माने। अर तू भी थोड़ी ना करड़ी रख्या करे, क्यां ने इसके मुंह लागे है। करड़ी है भाई, अगली तो किम्मे कोनी कहंदी। हाँ, फिर इससे के सींग जाम रे हैं। सही है फिर। फिर सही तो मन्ने भी बेरा है, कित ल्याऊं जाऊंगा आगे। ओ भाई, मेरी गलती होगी जो तेरे धोरै आ गया मैं बतलाण। तेरे तो ये उल्टी बात है, तन्ने कोनी समझनी कदे भी। अरे भले माणस, कौन सी गलत बात करी है मन्ने? अरे मैं तन्ने समझाण लाग रहा अक भाई चाहे आपस में लड़ो, झगड़ो, चाहे किम्मे भी करो, म्हारा काम है ना समझाण का, हम समझा देंगे, बाकी फालतू की बातां में कुछ नहीं धरया। फिर मन्ने तू गलत बतावै है। ठीक सै भाई, थारा जो जी करे ना, न्यू कर ल्यो। मैं तो बस न्यू चाहूँ, तड़कै नै यो घर नहीं पाटा, आपां न्यारे नहीं बैठां। कुछ नहीं हो है, और बाकी ज्यूकर लिख रखी है परमात्मा ने, वो करेगा, उसने कोए बदल नहीं सकता। म्हारे हाथ में कोशिश है, कोशिश हम लाग रहे हैं करण। सही है भाई। अरे सुणै है के? के करण लागी बेरा में? हाँ, के कहो थे? के कहूँ था, तन्ने कोनी बेरा? मन्ने कोनी बेरा। अरे, किमे कहते भी होगे। रामफल आली भाण गुजर रही है, बड़ा गोडा मोड़ गया ना कोनी। के तेरे ते बताई तो थी मन्ने। मैं तो भूल गई। भूल गई, न्यू काम चाल है। तन्ने बेरा है, वो न्यू सोचे जाण बूझ के लेट होण लाग रहे हैं। न्यू करो ना। हाँ। तम जाओ ना। बहुत बढ़िया। अरे यो लुगाई पताई आला काम तो लुगाई पताई करेंगे, मैं तो माणसां में बैठूंगा। अबे कुणबा काम सै, न्यू कह देंगे जाण के मारे, तड़कै अपणे किमे दिक्कत होगी, कौन आओगा? फिर के बात होगी, सारी हाण नै जावां दोनों जणे तो, न्यू कह दिए, न्यू उसकी थोड़ी आसंग सी कोनी थी। किमे आसंग कोनी, बैठ के जाणा, तन्ने पाए कोनी जाणा, बहाने कोनी बनाया करे हैं। तो देखिए, काम पड़्या इब्बे सारा, एक यो राम लाग रहा टम टम करण नै। घर में दो दो बहू आ रही है, काम नै छोड़ दे। अर मेरी बात सुण, जो सा करण का काम हो ना, वो करया करे। तेरा काम हो गया बाहर भीतर आणा जाणा, बाहर तै कौन आवै, यो देखणा। ये बहू रही घर में, के काम आऊंगी ये? चल, बहुआं की तो मान ली बात। हाँ। Our new बता, वा मेरी काकी मरी नै, जिद वा रामफल की बहू तो ना गई, अर थम कित्ते जाणा हो, मेरे नासां में धुम्मा दे दोगे, अक तन्ने चालणा पड़ेगा। अरे यो है तो टाइम सै फिर, न्यू दिखाण का, अक तमने के करी म्हारे गेल, अर हम तो फिर भी दोनों खड़े पाए तमने, अगले नै बोलण जगह कोनी पाओगी। थारे बोलण के चक्कर में है ना, मैं तो रोज कान मुंह कान में रह ली सूं। तो ये बारात में कौन ले जाएगा, बूढ़े हो गए, समझदी क्यां तो कोनी उस बात नै तू। ए भगवान, मैं तो हाथ जोड़ूं, मन्ने किते ना बरात में जाणा, घर का धंधा ए कोनी मुकदा नै। तो सारी ना लड़ाई ना करया कर, ठीक है, जोणसी बात कही ना उस पर ध्यान दे ले, अर चल चालांगे, क्यों लेट करण लाग रही है, खामखा दो सुणने मिलेगी, न्यू कह देंगे ये लेट हो रहे हैं, घर के हो के ना। ये भांडे भुंडे पड़े हैं बाहर, ये तो भीतर धर दूं। मन्नै कोनी बेरा तन्नै करणा के है, मेरा कहण का मतलब तावली ही तैयार होके नै अर आ जा। ठीक सै? ठीक सै। हाँ। चलो थम बैठक में बैठो, मैं आई। बैठण बैठण का टाइम कोनी, कदे आड़ै धरणा धर ले। मैं किते नै 16 सिंगार कर दी, लत्ते तो बदल आऊं। 16 बेरा कोनी तो तेरे सिंगार। इस माणस पै तो। माणस के करेगा? आधा घर का काम करण तै बेरा पाटा। जोण सा काम सै करण का है। ये खाली ढोबरे पड़े हैं, पाणी भी कोनी इनमें। माँ! ए माँ! खड़ी हो। अरे के हो गया? बाबू, हाँ? माँ। के हो गया? देख के कौन सा ने 50 वगैरह रखा है, घणी देर लगी। देख के थी, लागी तो सही। संभाल लो भाई नै, मैं जाके आऊँ। ठीक है बाबू, डॉक्टर नै भेजियो एक बार आप। पहले ना चला जा, डॉक्टर नै, यार, मेरा पैर ही हो रहा है। वा बण री है, रोंदा आ जा अर मेरी खबर ले आओ, बेरा था मन्नै ये काम करेगी। न्यू क्यूकर पड़ी माँ? ए, पां तिसळ गया। के तिसळ गया? और किसने किमे गेर राख्या था? बेबे, किसी बात करे, मैं क्यों गेरूंगी? ए, ना, इसनै तो किमे ना गेरया था। पायदान पर पां तिसळ गया, तेरे बाबू कै घणी तावळ लाग रही थी उनकै, रामफल आर कै मुकाण जाणा था नै। तो थोड़ा ध्यान राख्या कर माँ, तन्नै न्यू बेरा झड़ का मौसम चाल रहा है, सारा पाणी की छिप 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 हो रहा है, संभाल के पां नी टेक सकै। अरे के करूं, वो पायदान गिल्ला था, अर बस तावळ तावळ में भाई अलझ गया पां, के करूं। बस तावळ तावळ में हो गया ना नुकसान। 2 महीने पड़ी रही है खाट में। माँ, तै धमकाण की जरूरत ना सै, दवाई गोली दवा दो टाइम पे। मेरे तो एक यो ही सहारा सै। मनियारी कै गए थे, दुकान बंद पाई, इब सांझ नै ना चाल आई, इब किसकी गेल जाऊं? कोई ना बेटी, तू ले आइए, के सामान ल्याणा सै। हाँ, एकली। फिर के बात होगी? वा के तन्नै जाणै कोनी, ले आइए। कह दी। जाणै तो सै, तेरा तो घणा ही सहारा था। बता, मेरे तो सूती सूती नै भी दूध का गिलास दे दिया करती। इब किमे बोलैगा भाई, चुप चाला बैठा रहेगा, सुणता होगा तो नहीं। इनकी ये महाया बक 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 बंद हो जाए। इसनै इब्बे भी अपणे सुख की पड़ी है, अपणी चुड़िया की पड़ी है। अरे फिर के बात होगी, बाळक सै, क्यों गळ में घल रह्या सै? हाँ, बताइए माँ, मेरा तो सब कुछ माँ ए सै। कोई और तेरा साळा नहीं लगता कोई इस घर में। मन्नै के कही है, मेरे सिर होण की जरूरत ना सै। थोड़ी कम बोल्या कर। अरे या के गलत कह सै? हम तन्नै किमे ना कहते, इसका मतलब यो कोन्या कि हमनै किसे बात का बेरा कोन्या। अर कोई किमे ना कहंदा माँ, तू इन दोनों के बाबत कहूँ मैं, न्यू ना सोचिए एक का बाबत, इन्नै बाळक बाळक कह के नै अर सर पर ना बिठावै। अरे तू सीधी सीधी कह नै, माँ नै बोडिया तो दुश्मन लागै है, इस्से खातर करै है सब किमे। मार के मंडासा सारे गाम में हांड जा है, बर्फ बेचणिया की ढाळ, अक इसतै यो भी दुआ दूं, यो भी दुआ दूं, या किमे लागती कोनी तेरी। अरे, फालतू बोलण की जरूरत नहीं सै, मेरी सेवा तो या ही करेगी, और इसतै तो मन्नै उम्मीद भी कोन्या। सही है माँ, जब ना ही उम्मीद है ना, तो क्यों राख रही इस घर में? काढ दे दोनों नै हमनै। तू तो किमे घणा ही बोलण लग गया, हैं? घणी बंदड़ी की मेर आण लागी तन्नै। माँ, बात मेर की कोन्या, बात हक की है। हक की बात तू कोन कर रही, ठीक सै? इसका भूरा खालड़ा देख के तन्नै या तो प्यारी लागै है, या सारा काम करै है बेचारी, किसे के रोळे में ना, उजाळे में ना, हैं? या तन्नै दुश्मन लागै है। ओहो, के काम कर दिया इसा इसनै? हम भी करां सासू बहू। मेरी सुणे, भूरे तो सूर भी हो हैं, वो गुए खांदे हांडै हैं, अर काली भैंस भी हो है, दूध दे है, सब नै आच्छी लागै। अच्छा, जब तो तन्नै या सूरी भी उरखी परी लाग्या करती, इतने मैं इतनी भूंडी लागू हूँ। वो टाइम दूसरा था, लेकिन ईब तेरे लक्षण दिन पे दिन बिगड़ते जा हैं। अर ऊपर तै या माँ। के कर दिया माँ नै, के इसनै कर दिया? जो कर दिया तन्नै, उसकी तो सजा मिल रही है। माँ नै किमे नी कह देगा, ठीक सै? किमे नी कह देगा। ये देख ले सपूत, इधर तो बंदड़ी भी स्यामी बोलण लगी सै। ठीक, इब तो बोला ही बोला है, तेरे ये लक्षण है, तेरे सिर नै फोड़ेगी। और फोड़ेगी, हाँ। तम मरोगे। तेरा भी गेला ए फूटा, कदे न्यू मानती हो। और हाथ लगा के दिखा दियो। तेरे जैसे सपूत जामदे ना, न्यू करया करां सां ना बाकी ते का। असल में सारे कांड तो इसके करे धरे हैं। मेरा के करया धरया है बेबे, मेरे तै कहण लाग रही बेफालतू में। ना तो ये दोनों भर दिया, तन्नै शर्म नहीं आई? बेशरम किते की, तेरा तो जेठ लागै, मोह लिया होगा यो भी। जबान संभाल के बोल ले बेबे, के बोलण लाग रही है? अच्छा, जबान भी है, संभाल ले। ये कदे टिंगर मेरे स्यामी कोनी बोले, और आज देख ले कितनी कह के गए सै। माँ ठीक सै, चा बणा ल्या दूं के? रहण दे, कोई जरूरत ना सै, पीऊंगी मैं इसके हाथ की। ए, मन्नै तो किते पीणे नै, इसके हाथ का तो पाणी भी ना भावै मन्नै। तू बणा के ल्या मेरे खातर तो बढ़िया सी चा। तो माँ दवाई लगा दूं तेरे पैर में? ला दी मन्नै। रहण दे, ला राखी सै। दवाई ला दे, तू इन्नै भर लिया कर सुथरा ढाळ, और सारे काम तो मैं आप देख लूंगी। जाके गोबर गेर आ नै। जाऊं बेबे। झोटड़ी। के ज्ञान सै? के ज्ञान सै? तो दर्द दर्द तो सै कोनी। फिर? फिर के? क्यों फंड करी है? खड़ी हो ले। न्यू कह सै खड़ी हो ले। तो कह दर्द कोनी, फिर मैं तो ठीक हूँ, खड़ी हो ले। चालूं ना जब चाल्या ना जांदा, चीस लागे सै, या ही तो दिक्कत हो रही है। अरे जिब्बे तो कहूँ थोड़ी बहुत हांड फिरे की तो और जुड़ जाएगी। ले बैठी करूंगा। बैठी तो मैं ही हो लूंगी, बैठण तै तो किमे ना होता। बैठी हो ले। पैर सारी हाण पड़े पड़े तो कड़ भी ताती बड़बड़ उठण लाग जांदी होगी। कड़ के बड़बड़ उठे, खाट जमा खा जा सै। किमे खाया भी सै कि नहीं? हाँ, खाटे में पड़ी है, पड़े पड़े भूख भी ना लाग्या करे है। भूख तो जिद लागेगी, किमे काम करूं, हांडूं फिरूं, किमे दवाइयां में पेट भर जा सै। या बात तो मैं समझूं तेरी। और दूसरी बात रही काम की, काम कोनी बने, फिर खाणा तो किमे पड़ेगा, नहीं खाओगी तो ये गोली भी कुछ काम करे, सेधेंगी ये। बेरा है मन्ने भी, सेधे तो सै ही, पड़ी पड़ी क्यूकर फूलण लाग रही सूं, या बीमारी ए सै। एक बात तो है, सेधण साधण का बेरा कोनी, फिर मोटी होगी, सुथरी लागे ना। हे भगवान, इस माणस ने मजाक आवे है और मैं दुखी हो रही जमा ए। मजाक कोनी करता, कसम दे, पहले तो सूखी पड़ी थी, अरे अब तो इसा काम हो रहा है, संजय आ रहा शुरू में। जब तो जापा लग गया था, वो गूंद गांद खाया था, उसी। घणा ने घी ल्या के धर राख्या सै, खा सूं। घी ना को नाटै है, घी ले दूंगा, खाण वाली बण तू। तन्ने बेरा सै ना खा कोन, डॉक्टर ने बंद कर राख्या सै पहली ही, स्याणा घणा सै। इब तो डॉक्टर ने बंद कर राख्या, पहले किसने बंद कराया, पहले भी कोन खाया तन्ने कदे। तो मन्ने कोनी अच्छा लागे घी, मन्ने तो बस चा चा तै पेट भर। मैं बताऊं, या काया ही गैल चल रही और किम्मे कोनी। देह में जान रही तो सबने अच्छी लागेगी और सबने सुथरी लागेगी और कोई कोनी बुझे कदे आड़े बेटे रे बहू बोझ भर दियो तो। अच्छा, और बुझे क्यां तै कोनी ये? और मेरे तो आगा आगा हांडी जा सै बहू। आगा आगा हांडे जा, आगा आगा न्यू हांडे जा, ठीक हो जाएगी। मेरी सासू तेरा आगा आगा हांडे काम करवाओगी तेरे पे। फिर ठीक होया पाछे तो मैं नहीं चली कोन ठीक हूँ। और रेखा मेरा पूरा ध्यान रखे सै न्यू तो। रेखा? और वा ए करे मेरी सेवा पाणी तो। मन्ने तो आड़े को दिखी ना, बस उठनी बहुत है, हांडे काम कुम करदी। रेखा तो आड़े होगी, करदी होगी किमे काम, वा भी ठाली थोड़ी बैठे सै, किमे बनांदी होगी मेरे खातर। एक बात कहूँ तन्ने, जब मेरी माने तो। के? बहू तेरे दो सै, दोनों ने बराबर रख्या कर। न्यू कोनी अगर एक ने तो काख में रख, एक ने तोड़ के फेंक दे। ठीक है? तोड़ के फेंकण ने के कोनी मिलदा उसने घर में? भाई रे, बोला मेरे रेखा आगा आगा हांडे है। क्यों, या बहू कोनी? और इसका हाथ के बेर को भावै ना मन्ने। ओ बेर को भावै ना, आप तो जमा न्यू रूपवती थी। खामखा थी, मैं तो ही भुंडी लागण लाग गई होंगी तन्ने। और तू न्यू बता, 2 मिनट बतलाण खातर बैठे आके मेरे गेला माथा मारण खातर है। माथा कोनी मारदा, मैं तो तन्ने सुथरी शिक्षा दूं हूँ, बालकां में फर्क नहीं करया करते। रहण दे, तेरी शिक्षा ने तेरे धोरे रख्या कर। कदे जवानी में तो कोन सुनी, तो बुढ़ापा में सुन ले मेरी, तेरे काम आओगी। लाख लाख रुपये की बात है, जो समझेगी तो। तो न्यू कर, उड़ै सी बैठ जा ना। कड़ै सी? मंदिर में, और ज्ञान बांटण लाग जा, देश आ जाएगा निरा। इबे तो दीसण लाग रही है। अरे इन बालकां राज में तो कह भी दूं है, और बैठा सुथरा लागूं है, लोग के कहेंगे, जब मैं मंदिर बैठ गया तो। किम्मे के लोग कहेंगे, के लोग कहने की। दर्द तो सही, जोर पड़े। लेकिन मैं गोली गाली ले ले हूँ, न्यू न्यू। गोली तो किम्मे खा के लूंगी, न्यू क्यूकर ले लूं? और क्यूकर लेगी? ले पानी ले दूंगा और गोली दे दूंगा। खा मैं खाऊंगी, भीतर लम पड़ेगा जिद लूंगी। सांप खाओगी, रोटी तो खांदी कोन ना। हाँ, खुआ दे सांप, या कसर रह रही सै। बस ये काम सै लड़ाई करना आखिरी में। वो बहू ने कहूँ कि मेरे हाथ चाय पानी बना देगी। रेखा ने कहिए रे। रेखा दिखाई जब कहूंगा, सीसीटीवी कैमरा लुवा ले आड़े। आइए इतनी बार फिर लगवा लूंगी, के बात होगी उसका खातर, वा तो घणी सुथरी लागे सै कैमरा में भी। सुथरी लागे है। ये सुथरन धो के पी लिए। है धोरी सै, टिंगर तो थे यो, उस दिन तभी बाहर का आओ, बहू की भूत मेरा आओ इसने। हाँ? है धोरी सै, ये काम नाड़ा माथा मारना है क्या? रेखा, ए उरा बेटा एक बार। हाँ माँ। उरा, कित जा रही थी तू? माँ, हाँ। मन्ने ये चूड़ा पसंद आ रहा था। देखिए, ये लेके आई हूँ। हाँ, दे, कै रुपये जोड़ रही है? एक सूट और पसंद करके आई हूँ, बहुत सुथरा लागेगा माँ, मैरून कलर का है, दे दे माँ, 2500 का है। तो बेटा, इब तो मेरे पै रुपये कोनी, तन्ने भी बेरा सै, दवाई दुई लियाऊं सूं, 1 रुपया भी ना रह रहा। और कोई बात नहीं, तू किमे लिया लियाइए, पाछे दे देंगे पीसे तो। और मैं न्यू कहूं थी, मन्ने भूख लाग रही है, किमे खाण ने बना दे मेरे खातर, जी लिकड़ा जमा भूखी मरदी का। भूख तो मन्ने भी लाग रही है, पर माँ तन्ने इस बात का तो बेरा ही है, रसोई में बड़ती ए मेरे तो घुटन सी होण लाग जाए, मेरे तो नहीं बना माँ, उस पर बनवा ले। और मैं भी खा लूंगी। ए बेटी, तन्ने बेरा सै उसका हाथ का मन्ने किमे ना भावै। क्यों माँ, भाण ने के हो रहा है? इसी बढ़िया सब्जी बनाण लाग रही वा। तू तो न्यू चाहवे है वा कुछ भी काम ना करे, सारा मैं कर ल्यूं। तू तो इब पहलड़ी कोना रह रही माँ, बदल गई तू ते। क्यां तै, के हो गया? Our new बता, इसा कौन सा काम करवाऊं मैं तेरे पे घणा सारा? गोबर बारी तो वाए करे सै, बर्तन भांड्या का भी। बस तू मेरे खातर खाण पीण ने बना दे, भी मेरी सेवा पाणी कर दे, यो काम तो तू खर्या ही करे सै। तो माँ भतेरा हो लिया, इब मेरे बस का ना है इतना, ये थोड़े बहुत तो तेरी आसंग हो ही रही है। अपना अपना तो करे सकै है, पूरा दिन इब यो दे दे, इब यो दे दे, पाणी ल्या दे, चा ल्या दे, दवाई दे दे, फिर की बना राखी सै कती, मेरे बस की ना सै। हाँ, ये फिर की के बनानी होती बेटी, तू तो मेरी लाडली बेटी सै, तन्ने के मैं दुखी करके राजी सूं। हाँ, हाँ। बस इतना खाट में पड़ी सूं, इतना फिर मैं काम भतेरा कर लूं। कोई बात कोनी, मैं अपना चूड़ा पहर के देख लूं, और मैं तेरे खाणे की उसने कह दूंगी, वा बनावेगी तो ठीक सै, ना मेरे बस की ना, मन्ने मत कहिए। ए, उसने क्यों कह देगी? तन्ने अच्छा भला बेरा सै मैं कोन्या खाऊं। चाले होगे भाई। आए रेखा। हाँ, इब तू भी सुना दे। इब माँ ने के बोल के आई है तू उल्टी सीधी? किमे बना के खाण की कहवै है तो दे दे। तन्ने सुन ली ना, तो जाके बना के दे दे। मेरे ती लेक्चर देने की जरूरत ना सै। ए, मैं तो दाऊ बना के दे दूं, मेरे हाथ का खाती कोन्या माँ। हाँ तो ना खाती तो मैं के करूं? तो भूखी बैठी रहेगी न्यू माँ? रहण दे, काम तो बस्ती करे है, न्यू सोचा है अक किमे न किमे काम तो या करेगी, किमे तो तेरा घटेगा, पर ए है, मैं ना करूं। बेबे, मैं काम तै ना बचती, ठीक है, मैं तो काम करके राजी हूँ। अर बड्डे बूढ़े की सेवा तो भागां तै मिल्या करे, अर मैं तो सेवा करके दाऊ राजी हूँ, माँ करवा के राजी कोनी मेरे पे सेवा। रहण दे, रहण दे, घणे लेक्चर तो देवै मत ना, ठीक सै? पहला ही मेरा उस बूढ़ी ने दिमाग खराब कर राख्या है, ऊपर तो तू और अपना किमे करवाओ तो कर ले, और ना तो मेरे बस की ना, मेरे ती कहने की जरूरत ना सै। अच्छा है। हाँ। आज वा बूढ़ी होगी, काल ती तेरा सब किमे करे थी, जब तो तन्ने अच्छी लागे थी। हाँ तो उसे बात की तो दिक्कत होई थारे, वो ही तो सांस मारे तमने, जब तो खाट में बैठा दी। तो इब ठा ले ना उसने। क्यां तै ठा लूं? क्यां तै मेरे सर हो रही है? चिल्लाओ मत ना, ठीक सै, आपे कर लूंगी मैं। हाँ तो कर ले। चूड़ा लेके आई हूँ, न्यू तो देख, पूछती कोनी कितने का ले आई, बहुत सुथरा है, है पर भुंडी शक्ल की। जमा जी लिकड़न नै हो रहा। माँ, हाँ। ले दूध हल्दी का करके लेके आई हूँ, पैर में आराम लागेगा। मैं कोनी पीऊँ। माँ, नू बता, वा तो किमे करके देवे कोनी, मेरा हाथ का तू किमे खावे कोनी, तो बीमार ए पड़ी रहेगी, ठीक क्यूकर होवेगी? तन्ने नखरे करने हैं ना माँ, ठीक होया पाछे कर लिए, इतने बीमार है, इतने खा ले मेरा हाथ का। ठीक होऊंगी ना, जब मैं अपना आपे करके खा लूंगी, ना तन्ने किमे करना और ना उसने। माँ, नू ठीक कुकर होवेगी तू, किमे ना खाओ पीवेगी तो दवाई के असर करेंगे, और उसने तो किमे दिखता नहीं, पर मेरे पे ना देखी जांदी माँ, तू ले पी ले यो दूध। रहण दे, मेरे आगे ड्रामे करने की जरूरत कोन्या, और ले जा इस दूध ने भी, कोन्या पीना मन्ने। के बात सै? है? किमे क्यों बांगी हो रही है? तू बालक रह रही है? अरे ये तो टह बहू तन्ने समझाण लाग री, मानदी क्यां तै कोनी? इस दूध में के जहर मिला रखा है? अरे या बालक गरम करके ले आई है, पी ले। कोन्या पीना मन्ने, कह दी जब इसके हाथ का किमे ना खाना पीना मन्ने। अच्छा, इसका हाथ का खावे कोनी, अर वा तन्ने बना के देवे कोनी, भूखी मरेगी, जी लिकड़ जाएगा। तो मरे क्यों? इसा काम कर अक तेरे बालकां की बड़ाई हो, इसा काम ना करे बुराई हो। बाहर जिकरा चालैगा तो के जिकरा चालैगा? अक टूट के खाट में पड़ गई थी, अर कोए संभालणिया कोनी था। ठीक सै, एक बात बता, अरे रंग ने के तू धर के चाटेगी, जब किसे काम का ना हो। अरे दूसरी बात, या बालक सारा काम करे घर का, इन्हें छाती कै ला ले, यो रंग रूप काम कोनी आया करे। लखण देख्या रे बालक के, अर लखणां की इसमें कमी कोनी। तेरा आगा आगा हांडे जा है, माँ यो खा ले, माँ यो पी ले, अर माँ बेरा कोनी कौन सी दुनियादारी में सै, समझदी क्यां तै कोनी है। एक बात बता तू, वा चली गई ना? हाँ। चली गई। अर या दूध ले क्यों लाई है? क्या आंट थी इसकै? या भी सोचे तान की न्यू है। अर तेरा आड़ा पोड़सा छेड़ै एकले भूखी मरती का। बालक का आदर रख्या करे, मान रख्या करे है। ठीक सै? एक जो टाइम अंदर धोरै बैठी रहे, तेरे आगे कोए हाथ जोड़े, कोए तेरे पाँव पकड़े है, क्यों? तू न्यू बता, ठीक तू होगी, इसका क्या फायदा है? अरे इसके तो ताने ताने मारेगी तू। अरे इसने या भी कह दी, अक माँ तू पाछे कर ली तन्ने मरोड़ करनी है तो, या तो न्यू भी कोनी करनी कि तू मेरे सर पै हाथ धर दे, मेरा आदर मान कर ले, क्यों है तन्ने? ना। फिर, अरे थोड़ा बहुत दिमाग हो तो इस बहू कानी देख ले, ये दूध की घूंट भर ले, इसका जी राजी हो जा। ठीक हो, सारी हाण उसने बेटी बेटी लाग्या करदी, मुंह सुक्या करदा मेरा, बेटी बेटी कहंदे। अर एक मिनट में जवाब दे के चली गई, अक मेरे पै ना बने तेरा किम्मे, कर ले अर खा ले। बेटा, माँ, मन्ने तो तेरे सारी हाण ताने मारे, कदे आदर ना करया तेरा, सारी हाण न्यू सोच्या करदी बस रंग काला है, अर तू किमे बनावेगी तो मन्ने गिलाण आया करदी, फिर मन्ने तेरे गुण ना देखे। माँ, बेटा। न्यू मत ना करे। मन्ने माफ कर दे। माँ, माफी मांगण खातर ना आई हाथ, आशीर्वाद दे इन हाथां तै कि तेरी सेवा न्यू ए करती रहूं। देख, मेरी लाडो में कितने गुण हैं, बस मन्ने ना दिख्या करदे। ले माँ, ये दूध पाछे पी। मैं कदे दू बात ना करूं। गरम है माँ दूध, पी ले। अर ले मैं दवाई ला दूं तेरे पैर के। बाबू, ले बेटा। आप भी हाथ पां धो लो, रोटी लगा दूंगी मैं। ठीक है बेटा। देख लिया है, एक इस बालक ने देख ले अर एक उसने देख ले, आ कितनी चाच भी कोनी दूजी। ठीक। मैं तेरे ताने कोनी मारदा, समझाऊं हूँ तने। साची कहा करे, अक रंग रूप ना देखो, गुण देखो माणस में। अर या तो गुणां की भरी पड़ी है।